मटियारी से रिपोर्ट कर रहे हैं वकील मेमन, सीनियर सहाफ़ी, निजी टीवी चैनल के न्यूज़ डायरेक्टर। रऊफ चांडियो को धमकियों के खिलाफ सहाफ़ियों, सिविल सोसाइटी का मटियारी प्रेस क्लब के सामने एहतजाजी मुजाहिरा। तफसीलात के मुताबिक सीनियर सहाफ़ी, निजी टीवी चैनल के न्यूज़ डायरेक्टर रऊफ चांडियो को धमकियाँ देने वाले मुलजिमान की गिरफ्तारी के लिए मटियारी प्रेस क्लब के सामने सहाफ़ी बरादरी और सिविल सोसाइटी की जानिब से सीनियर सहाफ़ी जीएम बाबू खासकेली, एसटीपी रहनुमा जाम शौकत आबड़ू, समाजी रहनुमा सरदार अयास मेमन रहमतुल्लाह तुर्क, आवाज़ हक इत्तेहाद रहनुमा पीर अली शेर सरहंदी, एम बच्चल मेमन, जस्कम रहनुमा कमरेड यूसुफ संदही की सरबराही में एहतजाजी मुजाहिरा किया गया। मुजाहिरे में सहाफ़ियों वकील मेमन, रयाज चांडियो, कामरान मेमन, ज़मीर खासकेली, अब्दुल गफूर मल्लाह, आरिफ मल्लाह के अलावा शहरियों ने बड़ी तादाद में शिरकत की। इस मौके पर मुजाहिरीन का कहना था कि सिंध में सहाफ़ियों की आवाज़ को दबाने के लिए जो अच्छे हथकंडे इस्तेमाल किए जा रहे हैं, वो बंद होने चाहिए। सहाफ़ियों की आवाज़ को दबाने के लिए इन हमलों की सख्त अल्फाज में मजम्मत करते हैं। सीनियर सहाफ़ी रऊफ चांडियो के चरड स्कूल से चोरी और उसे जानलेवा धमकियाँ देना इंतहाई अफसोसनाक अमल है, जिसकी मजम्मत करते हैं। मुजाहिरीन ने सिंध हुकूमत, आईजी सिंध, डीआईजी हैदराबाद और एसएसपी हैदराबाद से मुतालिबा किया कि सहाफ़ियों को हरासा करने और धमकियाँ देने वाले अनासर के खिलाफ कार्रवाई की जाए, बासूरत दीगर पूरी सिंध में एहतजाज किया जाएगा। जी हुक्मरानी क़ाइमु कई वञे, जेकॾहिं न त सिंध जा सहाफ़ी, सियासी समाजी धुरियूं सभु गॾिजी हिननि जो जेको मकरूह चहिरो आहे, हिननि जा जेके नापाक इरादा आहिनि त सहाफ़त खे दॿायूं, सियासी धुरियुनि खे दॿायूं, हिते जे सियासी माण्हुनि खे दॿायूं ऐं हिते लाठी ऐं गोली जी सरकार क़ाइमु कयूं, उहा न हलणु ॾींदी। इन करे फौरी तौर ते इंसाफ़ क़ाइमु कयो वञे, जस्टिस क़ाइमु कयो वञे, न त हीअ तहरीक अॼु मटियारीअ पहुती आहे, सुभाणे सॼी सिंध में हिननि जो घेराव कयो वेंदो, हिननि खे नंगो कयो वेंदो, हिननि जा पुतला साड़िया वेंदा, हिननि खे बेदा हया वेंदा ऐं हिननि जो शहरनि में निकिरणु बंदि कयो वेंदो।